जी ठीक है जनाब। भाई कभी कभी मैं होता नहीं हूँ, ये मेरा मैसेज चौधरी भाई का आप सब मॉडरेटर्स के लिए है। अगर मैं नहीं भी होता, इस ब्रॉड की हिफाजत आप लोगों ने करनी है। ये हमने बड़ी मेहनत से ब्रॉड बनाई है, आप सब लोगों की ब्रॉड है ये। तो कोई ऐसा नेगेटिव बंदा आए, बीएफटी भी हो, उसको नीचे फेंको। चौधरी भाई की बात से मैं 100% एग्री करता हूँ। ठीक है ना चौधरी भाई, कोई भी नेगेटिव बात करे उसको नीचे फेंको, हमारे पास टाइम नहीं है। अच्छा ओसी भाई, अगर आप हमारे साथ हैं, वो ज़रा मैसेज अगर फाइनेंस का हम दे दें। आप थे नहीं तो ओसी भाई, अगर आप फाइनेंस का मैसेज दे दें, अगर आप बीएफटी पे इससे पहले मैं एक एक छोटा सा मैं चीज़ ऐड करूंगा, उसके बाद आप लोग जी इस जी, मैसेज को प्लीज़ कन्वे बिल्कुल कीजिएगा। बिल्कुल बिल्कुल मैं बिल्कुल। ये लोग सर जो भी कर रहे हैं ना, जब भी ये लोग आपको ऐसे कोई डराने की कोशिश करते हैं जिस तरह से कि भाई इलेक्शन नहीं हो रहे, या जो भी आपको ये खबर देते हैं, जैसे कल आई थी कि भाई पाकिस्तानी ओवरसीज जो हैं आप पाकिस्तान में सरमाया कारी वगैरह, जो भी थोड़ी हरकत ये लोग करते हैं ना, पाकिस्तानियों के ऊपर दाना फेंकने की कोशिश करते हैं। हमारा एक ही जवाब होना चाहिए, जिसका मैसेज अभी आप लोग कन्वे करोगे। वो जवाब ये है, मेरा पैसा मेरी मर्जी, नहीं भेजेंगे 1 रुपया भी, और ना कुछ खरीदेंगे। तुम्हें डुबोएंगे हम लोग, तुम्हें डुबोएंगे, तुम्हारी पाइपलाइन काटेंगे, तुम्हें हम लोग टुकड़ों पर नहीं पालेंगे अपने। जी अब आप मैसेज कन्वे कीजिएगा प्लीज़। आप हमारे साथ हैं ओसी भाई, ओवर टू यू ओसी भाई। ओसी भाई अगर, अच्छा ओसी भाई बिजी हैं, जैसे ओसी भाई आप आएंगे तो ये मेरा सब लोगों से रिक्वेस्ट है, कम से कम हमारी जो टीम के कम से कम एक बंदा जब भी ब्रॉड ऑन हो। आई नो हम अपनी लाइफ में बिजी होते हैं, मगर कम से कम एक बंदा यहाँ होना चाहिए कि कोई भी बंदा आके नेगेटिव, क्योंकि ये नेगेटिविटी फैला के उसके स्क्रीनशॉट लेके और फिर वो वायरल करते हैं। तो हमें एक किसी भी नेगेटिव बंदे को यहाँ बिल्कुल इंटरटेन नहीं करना। फिर हम बैठे होते हैं घंटा 2 घंटा उस पर बहस करते हैं, हमारा टाइम ज़ाया होता है। हम रियल लाइफ में अपने भी काम कर रहे होते हैं, टाइम इज़ मनी। और फिर हम आके ये जो सिली लोग आके ना, शायद उनकी इंटेंशन ना हो, मगर उनकी अल्फाज की डिलीवरी गलत है, और वो भी हम अफोर्ड नहीं कर सकते, क्योंकि ऑप्टिक्स मैटर। जी पीटीआई भाई, या बहन जो भी हैं, आप पीटीआई कैप्टन, आपको वेलकम। आप नीचे कुछ कह रहे थे जी, वेलकम पीटीआई कैप्टन। अस्सलाम वालेकुम। शायद आप लोग को याद होगा, मैंने 2 दिन पहले एक मैसेज कन्वे करा था यहाँ पर कि ये ड्रोन्स के बारे में। और कल आप लोग बात कर रहे थे कि हम लोग अपने आप को कैसे प्रोटेक्ट करें। ठीक है, ड्रोन्स इतनी बड़ी चीज़ नहीं है। इन लोगों ने ख़रीदे हैं ड्रोन्स, हम लोगों को पता चला है इन लोगों की सोर्स से, जो न्यूज़पेपर इन लोगों ने पब्लिश करा कि इन लोगों ने ड्रोन्स लिए हैं। ड्रोन्स ख़त्म करना, आप अपने इर्द गिर्द इलेक्ट्रोमैग्नेटिक फील्ड की आती हैं मोटर्स, वो इंगेज करें। इलेक्ट्रोमैग्नेटिक फील्ड जब आप अपने एरिया में फैलाएंगे, ड्रोन्स जैसे आपके एरिया में आते हैं, आप इलेक्ट्रोमैग्नेटिक फील्ड ऑन कर दें, सारे जितने भी ड्रोन्स होंगे वो नीचे गिर जाएंगे। ठीक है, आपने ड्रोन्स ख़त्म कर दिए। अब ये लोग अपने लश्कर के साथ लेकर आते हैं आपके एरियाज़ में, अपने बड़े बड़े क्या बोलते हैं, गाड़ियाँ लेकर आ जाते हैं, 100-100 200-200 बंदे की। इसको आपको जाने की ज़रूरत भी नहीं है। हम लोग के आगे मौसम आ रहा है जहाँ पर हम लोग के पास बड़े सारे ये लोग कीड़े आएंगे, मच्छर आएंगे, और भी बहुत सी क्या बोलते हैं, हवाई कीड़े हैं। ठीक है, और उसके बाद आप शहद की मक्खियाँ पाल लें अपने पास। जब ये आते हैं ना, आप लोग एक टैंक तैयार रखें जिसके अंदर पानी के अंदर क्या बोलते हैं, वही शहद की मक्खियाँ जिन लोगों को आप चीनी पिला रहे हैं बनाने के लिए शहद, वही टैंक आपने इनके ऊपर पानी का स्प्रे कर देना है। जो कीड़े मकोड़े, शहद की मक्खियाँ सब इनके ऊपर चिमड़ जाएंगी, तो ये 1 दफ़ा 2 दफ़ा ही आपके एरिया में आ पाएंगे। उसके बाद ये लोग कानों को हाथ लगा लेंगे, क्योंकि इनके पास लोग हो जाएंगे कम, और ज़्यादा से ज़्यादा लोग इनके हॉस्पिटल पहुँचे होंगे। और सेकंड चीज़, जब 2-3 दफ़ा शहद की मक्खियाँ बंदे को काट ली थी ना, इतनी झूमर, तो कोई भी बंदा चाहे जितनी भी बड़ी मिलिट्री में होगा ना, वो वापस नहीं आएगा उस एरिया के अंदर। तो कुत्ते पालने से अच्छा आप शहद की मक्खियाँ पालें, आपको शहद भी देंगी, आपकी रखवाली भी करेंगी। इसके अलावा मुझे आपको कोई बात नहीं बोलनी, और डरने की तो ज़रूरत ही नहीं है। कोई बोलता है कि अ, अगर आप ड्रोन के बारे में बोलेंगे तो आप डर जाएंगे। देखिए, जब आपको अपने आगे के जो लोग हैं उनके बारे में पता होगा कि वो लोग क्या क्या चीज़ें यूज़ कर सकते हैं, आप अपना दिमाग यूटिलाइज़ करें, थिंक टैंक्स अपने दिमाग में बिठाएं, और फिर आप इस बारे में बात करें। ठीक है, और इस वजह से ये होगा कि आप अपने आप को प्रोटेक्ट करेंगे, आप अपनी कंट्री को प्रोटेक्ट करेंगे। उसके अलावा मैं आपको कुछ नहीं बोल सकती हूँ। आप लोग आगे अपनी गुफ्तगू जारी रखें। खुदा हाफिज़।
بہت بہت شکریہ آپ کا میسج اوبیسلی آئی تھنک کل آپ نے میسج یہی دیا تھا مگر آج آپ کی ڈیلیوری بالکل ماشاءاللہ ڈیفرنٹ تھی تو ہمارا صرف یہ ہے کہ بھئی آپ کو ڈیلیوری میں تھوڑا سا ورک آؤٹ کر کے آپ بتایا کریں کہ وہ پازیٹیو میسج آئے دونوں کل کا اور آج کا میسج ایگزیکٹلی سیم ہے مگر آج آپ کی ڈیلیوری بہت زبردست تھی تو ہم سب بہن بھائیوں سے ریکویسٹ ہے کہ آپ تھوڑا سا دیکھو ہم تو آپ کی میسج سمجھ جاتے ہیں مگر ہم نیچے یہ میسج کامن مین کی طرف لے مین کی طرف لے کے جانا ہے اور کبھی کبھی وہ گھبرا جاتے ہیں تو بڑا اچھا ہوا آپ نے اس کو آرٹیکولیٹ کیا تو بگ ریسپیکٹ بہت بہت شکریہ جی اوور ٹو فوزیہ خان سوری میرا مائک میوٹ تھا آئی تھنک فوزیہ از بزی ہے کرن اوور ٹو یو تھینک یو میری آواز آ رہی ہے کسی کو کہ نہیں کہ میں اپنے آپ سے باتیں کر رہا ہوں آ رہی ہے بیوٹی بھائی آ رہی ہے آپ کی بات اچھا چلیں آپ نے مائک کھولا ہے آپ ہی بات کر لیں مانی بھائی باقی لوگ لگتا ہے سو گئے اوور ٹو یو مانی بھائی بیوٹی بھائی آپ بول کے میرے خیال میں تھک گئے تو ابھی جو ہے نا وہ آپ بندہ دیکھ رہے ہیں جی کرن خالد نے میسج کیا آواز آ رہی ہے جی کرن خالد آپ اپنا مائک ان میوٹ کریں پلیز کرن خالد میری آواز آ رہی ہے کسی کو؟ اب آواز آئی ہے پہلے جب میں نے انٹری کی اس وقت بالکل نہیں آ رہی تھی میری آواز آ رہی ہے کسی کو؟ جی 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 آپ جی کی آ یار رہی ہے آوازیں سب کی آ رہی ہے. میری آواز آ رہی ہے سب کو؟ لیکن میں نظر کیوں نہیں آ نہیں رہا خود کو بھائی؟ نیچے جب بیٹھ کے سن رہے تھے تو بہت کم کرن آ رہی تھی خالد لیکن جب اچھا کرن سارے خالد لوگ ایک میوٹ منٹ کریں انٹری کی ہے ایک منٹ سب لوگ میوٹ کریں ابو میں حمدان بھائی کسی کو نظر نظر کیوں آ نہیں رہا آ ہوں؟ رہے ابو نہیں حمدان بھائی نظر نہیں نہیں آ نظر آ رہے رہے ابو حمدان، آپ نظر نہیں آ رہے. آپ ہو کہاں چلو پر نظر نہیں آ رہے میں پھر مسٹر انڈیا بن گیا آج. آپ کون سے باکس میں ہو باکس کون سا ہے آپ کا باکس نمبر بتائیں کس کے ساتھ بیٹھے ہیں سر میں کسی باکس میں نظر ہی نہیں آ رہا خود کو، آپ کو کہاں سے نظر آؤں گا؟ یہ خرم کے اوپر بیٹھے ہوئے تھے. اللہ خیر کرو ایک باکس میں 2 بندے ہو گئے ہیں خیال کریں جناب یہ کیا ہو گیا نہیں نہیں، خرم کے اوپر تھے، خرم سے اوپر تھے. وہ چلے خالی ٹھیک ہے، ابھی مجھے کوئی رپورٹیں نہیں مانے گا جی. صحیح ہے. چلے ٹھیک ہے چلو اوکے یہ کیا ہو رہا ہے؟ یہ پتہ نہیں ایک ایکسٹرا باکس آ گیا چلو کوئی بات نہیں اب بھائی میں ایک آپ لوگوں سے بات کروں گی آپ لوگ جو تو گھر کی تھوڑی بہت گروسری وغیرہ لیتے ہیں نا وہ ٹک ٹاک شاپ سے بائی کرنا شروع کر دیں تو ان شاء اللہ تعالیٰ آپ کی براڈ کو کوئی نہیں گرا سکتا مجھے پہلے نہیں پتا تھا لیکن میں نے اب وہاں سے چیزیں لینے شروع کی ہیں تو میری براڈ پہ بہت ہر روز 2-4 رپورٹیں پڑتی ہیں تو میں اب نہ میری آئی ڈی کو کوئی فرق نہیں پڑتا جب آپ لوگ اس سے شاپنگ کرتے ہیں تو ٹک ٹاک والے خود آپ کی حفاظت کرتے ہیں یہ اب خرم کدھر چلا گیا؟ BFT بھائی سوری میں میوٹ پہ بات کر رہا تھا اچھا سب لوگ ہوسٹ بھائی کو ڈبل ٹیپ کریں لگتا ہے ہماری براڈ پہ رپورٹیں شروع ہو گئی ہیں تو پلیز آپ ڈبل ٹیپ کریں اچھا کس کی ہماری بلاگ پر رپورٹیں شروع ہو گئی اور ابو حمدان بھائی کدھر چلے گئے ان کو کڈنیپ تو نہیں ابو کر لیا ابو حمدان کی آواز آ رہی ہے تصویر نہیں آ رہی یہ کیا چکر ہے ابو حمدان بھائی کدھر چلے گئے اچھا، ابو حمدان نیچے بیٹھا ہوا ہے نیچے. ابو حمدان بھائی آپ سمجھ کے ہوں گے نا میرا مطلب کیا تھا آپ بیٹھ کے سوچتے رہیں کیا ہوا میرے ساتھ آگے واپس ہاں میں نیچے گر گیا تھا دوبارہ سے. نہیں پہلے کیا ہوا تھا آپ کی آواز آ رہی تھی تصویر نہیں آ رہی تھی یہ ابو کیا حمدان چکر تھا بھائی میں پتہ نہیں یار، پتہ نہیں. I became خلائی مخلوق. آپ کو بھی نیچے گرا دیں گے آپ کو پتہ ہے آج بی ایف ٹی بوٹ میں سب کو نیچے گرا دے گا ایسی مخلوقوں کے نام نہ لیں آج خلائی مخلوق کا نام آج یہاں پہ کون آیا تھا کیا ہوا والا پڑا ہوا تھا جب میں آئی تو ٹاپک جی یہ ہاں بیوٹی بھائی اس ٹاپک کو فنش کرتے ہیں ٹھیک ہے کیونکہ آپ لوگ کو ایک بندہ آتا ہے آپ خاموشی سے اس کو نکالنے کے بجائے اسی کو ٹاپک بنا دیتے ہیں تو ان کو جو ہے نا خاموشی سے ادھر ہی میوٹ بلاک کر کے تو ان کو ٹھکانے لگا دیا جائے تو آج میں ایک لائیو میں بیٹھی تھی تو وہاں پہ لوگ باتیں کر رہے تھے بڑے عرصے بعد میں کسی لائیو میں گئی ہوں تو مجھے ان کی سوچ میں آپ کو بتاؤں کہ وہ
हम उनसे बात कर रहे थे कि क्या किया जाए इस टाइम पे, किस तरीके से मैसेज पहुंचाया जाए लोगों तक। तो मैंने इतना बोला कि ठीक है, हम जो भी करते हैं अपने तरीके से, मगर लोगों को खुद भी अपनी मदद के लिए बाहर निकलना चाहिए। तो मैंने देखा कि वहाँ पे लोग एक रॉन्ग मैसेज दे रहे थे सबको कि हमारे खान साहब ने मना किया है कि बाहर नहीं निकलना, कुरान दे। तो इस पे बात करेंगे आप कि ऐसा है। क्या हो रहा है, क्या हो रहा है? अच्छा आपको मेरी आवाज आ रही है? जी जी आवाज हाँ, आ रही है। तो मैं कह रही थी कि खान साहब ने तब कहा था ये, जब इतना कुछ नहीं हो रहा था, ये जो गंदगी अब फैली है। तो मेरे ख्याल से हम रॉन्ग मैसेज दे रहे हैं सबको। 2 सेकंड जी, 2 सेकंड। जेडी भाई वेलकम, आप इस आईडी से आए हैं, तो दूसरी आईडी को क्या हुआ जेडी भाई? पता नहीं, वो ना बीएफटी भाई ड्रॉप हो गई है, वो बार बार मैं लॉग इन कर रहा हूँ, वो प्रॉब्लम कर रही है कोई। जेडी भाई जब हमारा जी, आप लोगों को मेरी आवाज आ रही है? जी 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 फौजिया, आ रही है मुझे आवाज। अपनी आवाज खुद ही वापस आ रही थी, सो इसलिए थोड़ा। सिस्टर आप ऐसे करें, आप ड्रॉप हो फिर दोबारा अंदर एंट्री करें, फिर आपकी आवाज़ ठीक हो जाएगी। कई दफ़ा ऐसे हो जाता है। अभी तो ठीक है, पहले आ रही थी। हाँ, मैंने म्यूट किया तो ठीक हुई है थोड़ी सी। तो मैं कह रही थी कि ये उस वक्त की बात है, अब तो हालात इतने खराब हो चुके हैं। इमरान खान है, उनकी बहनें खुद आके बाहर, उन्होंने खुद आके बोला कि लोगों को बाहर निकलना चाहिए अपने हक के लिए, क्योंकि खान साहब तो उनका मकसद ही यही था कि खान साहब हमें एवरीडे जो बातें बताते थे, उन्होंने हर रोज जलसे किए, हमें हर एक हकीकत से आगाह कर दिया हुआ है। तो अब लोगों को खुद ही निकलना चाहिए, उनकी बहनों ने खुद भी बोला है। तो डिफरेंट लाइफ में डिफरेंट पीपल इस तरह की इंफॉर्मेशन पहुंचा रहे हैं। शायद ये लोगों की बुज़दिली जो है ना, जो बाहर नहीं बुज़दिल लोग निकल रहे, उसको सब्र और तहम्मुल का नाम दे रहे हैं। तो मेरे ख्याल से इस तरह का रॉन्ग मैसेज नहीं जाना चाहिए, मगर वही है कि ये सब भी बिठाए गए हैं इस तरह के लोग जो आते हैं, मगर इनके साथ टाइम वेस्ट नहीं करना चाहिए। मैंने उसको बताया कि वो टाइम गुजर गया जब किसी बात, जब चादर और चार दीवारी से आगे पहुंच चुकी है, अब के तहफ़्फ़ुज़ नहीं है वहां पे पाकिस्तान में इस चीज का। तो तब आप एक शहर से लोग निकलें और जिस जिसके साथ होता है, ज्यादती हो रही है, उसका साथ दें, उसके साथ बाहर निकलें। आप उनको बताएं कि हम इसको रॉन्ग समझते हैं। तो मतलब यही चीज तरीका होता है एक प्रोटेस्ट करने का। मगर 2 दफा हुआ, 1 दफा हो चुका उनकी माँ के साथ, उस्मान डार की, फिर ये जरताज गुल, सबके साथ हुआ। एक बंदा भी नहीं निकला, कोई भी नहीं निकला पाकिस्तान में। शायद गैरत मर गई है या इज्जत की बाकी नहीं बची किसी के पास भी। तो इस चीज को डिस्कस करें कि ये चीज जो है, कम से कम इसके लिए तो निकलो ना लोगों को, क्योंकि बहुत सारे लोग ये कह रहे हैं, लोगों को चुप करवा रहे हैं और डरा रहे हैं कि खान साहब ने बोला है, मैसेज है उनका कि आप लोग जो है ना तहम्मुल, सब्र और तहम्मुल से काम लो। अब इसका टाइम है हमारे पास। रमजान भाई आप बताएं। एग्जैक्टली कोई टाइम नहीं है इसका, बिल्कुल भी। देखें, हमारा बेस्ट मैसेज और बेस्ट रिप्लाई इनके लिए यही है कि हम लोग जो है ना अपनी जो कैंपेन्स है रेमिटेंस वाली और मईशत को तोड़ने की, मफलूज करने की, उसको हम लोग मज़ीद से मज़ीद जो है ना उसको तेज़ करें। ये बेस्ट रिप्लाई है आप लोगों का इस टाइम पे। अगर आप लोग निकल नहीं सकते तो ये आप कर सकते हो, ये आपने करना है, ठीक है। जो लोग देखो, हर कोई बहादुर नहीं है जो कि निकल आए पख्तूनों की तरह। माशाल्लाह वो लोग ने भी निकले हैं, लेकिन देखें
بات وہاں آ جاتی ہے کہ بھائی ملک کو نقصان مطلب کہ پی ٹی آئی جو ہے، ہم لوگ پی ٹی آئی خان صاحب ایک پرامن شہری اور پرامن جماعت ہے پی ٹی آئی، وہ کبھی نہیں چاہیں گے کہ ہمارے ملک کو کسی بھی قسم کا نقصان پہنچے، اسی لیے تو ہم لوگوں کو پرامن رہنا ہے اور ہم لوگوں نے ان کو اس طرح سے جواب دینا ہے، معیشت توڑو ان کی، مفلوج کرو ان کو۔ جی اوور ٹو یو جے ڈی بھائی، ویلکم۔ جی السلام علیکم سارے بھائیوں کو۔ دیکھیں تو بھائی بات یہ ہے کہ جب تک یہ الیکشن نہیں کروائیں گے تو میں نے اس پہ تھوڑا یہ کام کرنا سٹارٹ کیا ہے کہ میں ادھر بیٹھ کے جتنے اسٹوڈنٹس میرے کانٹیکٹ میں ہیں ان کے میں ایڈمیشن، وہ اسپین ہو، سویڈن ہو، کہیں پہ بھی ہو، ان کے ایڈمیشن یونیورسٹیز میں کروا رہا ہوں، ادھر سے ریمیٹنسز ادھر شفٹ ہوں گے یونیورسٹیز میں، تو ان کو 1-2 مہینے کے اندر لگ سمجھ جائے گی کہ یہ ہو کیا رہا ہے۔ جی بھائی اوور ٹو یو۔ آئیڈیا ہے جتنے ہمارے گلف میں بہن بھائی بیٹھے ہیں، تو آپ اگر تعلیم سے آپ کا رجحان ہے اور آپ افورڈ کر سکتے ہیں تو جے ڈی بھائی کا بڑا زبردست آئیڈیا ہے۔ آپ اسپین، یورپ میں جہاں پر بھی ہیں، جہاں اگر آپ تعلیم کے لیے آ سکتے ہیں گلف کنٹری سے خاص کر یا پاکستان سے، تو آپ ابھی اپلائی کریں۔ اس سے کیا ہوگا، نمبر 1 آپ کو یورپ میں سیٹلمنٹ کی آسانی ہوگی، کیونکہ گلف ریجن میں میرے خیال سے آپ کو کوئی سیٹلمنٹ کا کوئی سٹیٹس آپ کا نہیں بنتا، اور دوسرا یہ کہ پاکستان سے آپ کے ریمیٹنس جو ہوں گے نا آپ کے، وہ ریورس میں جائیں گے۔ ان ادر ورڈز پاکستان سے پیسے باہر کی طرف آؤٹ فلو ہوگا۔ تو جے ڈی بھائی ایسے ہی ہے، آپ کیا کہتے ہیں اس کے بارے میں؟ جی 100% ڈیفینیٹلی آپ کے پاس اپرچونٹی ہے سیٹلمنٹ کی، فیوچر آپ کے سامنے ہے۔ 75 سال سے ہمارے ملک کے ساتھ کیا ہو رہا ہے، کون سا کیسے کر رہا ہے، تو کس طرح سے اس کو ہیک کیا ہوا ہے، تو اپنا فیوچر دیکھیں، نکلیں ادھر سے، ادھر بیٹھ کے جو ہے آپ بہتر ڈیسیژن کر سکتے ہیں کہ آپ کو کس طرح سے چلنا ہے۔ یہ کنٹریز آپ کو ویلیو بھی دیں گی، ہیومینٹی کا بھی خیال رکھیں گی، اور آپ کی ارننگ بھی بیٹر رہے گی، اور آپ کا فیوچر بھی سیکیور رہے گا، آپ کے بچوں کا فیوچر سیکیور رہے گا۔ جی بھائی۔ اچھا ایک کوسچن جے ڈی بھائی، آپ اسپین میں ہیں میرے خیال سے، یہاں پر ایک ایوریج انڈر گریجویٹ کی کورس کی ایئرلی کتنی فیس ہوتی ہے، اور یہ کتنی ڈوریشن کا ہوتا ہے، 2 سال کا، 3 سال کا؟ اوور ٹو یو جے ڈی بھائی۔ جی دیکھیں جو گریجویشن ہے وہ آل اوور دی ورلڈ آلموسٹ 4 ایئر ہے، تو 4 ایئر میں اگر آپ پر ایئر فی کیلکولیٹ کریں گے وہ آپ کو 5,000 to 7,000 یوروز میں بنے گی۔ تو اس میں بھی یہ ہے کہ اگر آپ کے اچھی کوالیفکیشنز ہیں، گریڈنگ اچھی ہے پریویس آپ کے ایجوکیشنل کیریئر میں، تو اس میں بھی فردر ڈسکاؤنٹ لیا جا سکتا ہے۔ جی بھائی۔ سوری میں میوٹ پہ بات، ایک تو یہ ہے کہ 4 ایئر یو کے میں میرے خیال سے 3 سال ہے، آپ کے 4 ایئر ہیں، تو 1 سال آپ کا شاید زیادہ ہے، مگر کاسٹ آپ کی آلموسٹ بہت ہی کیا کہتے ہیں چیپ ہے، کہ آپ 4,000 یورو کہہ رہے ہیں یہاں پر، تو میرے خیال سے میڈیکل کے 25,000 پر ایئر ہوتا ہے، اور باقی جو ہے میرے خیال سے 14-15,000 پر ایئر ہے۔ تو ڈیفینیٹلی اگر کوئی پاکستانی بھائی بہن افورڈ کر سکتے ہیں، دیکھو 3 سال آپ کے ایسے گزر جائیں گے کہ پتہ بھی نہیں چلے گا۔ عمران خان کی حکومت گئے ہوئے 2 سال ہو گئے ہیں، کس نے سوچا تھا کہ 2 سال ایسے گزر جائیں گے؟ تو اگر آپ کے پاس افورڈیبلٹی ہے، اگر آپ کے پاس اوبیسلی نالج ہے، آپ پڑھ سکتے ہو، تو جیسے جے ڈی بھائی نے بولا ہے اسپین میرے خیال سے انہوں نے مینشن کیا ہے، یا باقی بھی کوئی کنٹریز ہوں گی، تو وہاں پر آپ ایڈمیشن لیں، اور یہ 2-3 سال کے لیے آپ قربانی دیں، اور آپ باہر نکلیں اور اپنی تعلیم پہ توجہ دیں۔ اور اگر یہ الیکشن نہیں کراتے تو ایک تو یہ ہوگا کہ آپ کا فیوچر سیکیور ہوگا، آپ کا جو ہے جو باقی آپ کی ریزیڈنٹس وغیرہ ہیں وہ اس کا کہانی ٹھیک ہوگی، کیونکہ گلف کنٹریز میں جہاں تک مجھے پتہ ہے یہ آپ کو کوئی پرماننٹ ریزیڈنس نہیں دیتے، اور ساتھ ساتھ میں پاکستان کا جو کیش فلو ہے وہ آؤٹ ورڈز ہوگا۔ ابھی تو ہم ریمیٹنس ان ورڈز بھیجتے ہیں نا، تو جب آپ یونیورسٹی میں ہوتے ہیں بائی لا انہوں نے آپ کو پیسے دینے پڑتے ہیں، تو وہ آپ کے پیسے روپیز کنورٹ ہو کے ڈالر، پاؤنڈ، یورو میں ہوں گے، اور وہ آؤٹ سائڈ آپ کو یونیورسٹی کو دینے پڑیں گے گورنمنٹ کی طرف سے۔ تو یہ بھی آپ کے لیے ایک ہے پازیٹیو۔ تو اس پہ جے ڈی بھائی اگر کوئی چیز آپ ایڈ کرنا چاہتے ہیں پھر میں اس کو روٹیٹ کرتا ہوں۔ اوور ٹو یو جے ڈی بھائی۔ جی دیکھیں اس میں جس اسٹوڈنٹ کا جو ہے ایجوکیشنل کیریئر زیادہ اسٹرانگ ہے،
بہت اچھا کیریئر ہے، اس کی پروفائل اچھی بول رہی ہے، تو اس کا ٹیوشن فری کنٹریز لائک جرمنی وغیرہ اور نامینیشنل فیس جو ہے اٹالیا میں ہے، تو ان کو بھی میں فوکس کر رہا ہوں ان فیوچر ود ان 6 منتھ، وہ بھی مطلب میں پینل پہ وہ دیکھوں گا ان چیزوں کو. رائٹ نو جو ہے میں سویڈن اور اسپین کو جو ہے میں مین ٹارگیٹ. جی ندیم بھائی آپ کے پاس آتے ہیں. اسٹوڈنٹ کا فوکس ہے تو ان کی سستا ہے. ٹھیک. جی بھائی. اچھا جیری بھائی لگتا ہے آپ کا ریسیپشن ٹھیک نہیں ہے، اگر ہو سکے آپ اس پہ کوئی ویڈیو بنائیں اور ہم اس کو سارے ڈیلیٹ کریں گے یا اس کو اپلوڈ کریں گے تو یہ بھی ایک اچھا ہے. دیکھو ہم وار ٹائم سچویشن میں ہیں تو جنگی بنیادوں پہ سب لوگوں کو کام کرنا چاہیے، جس کی بھی جہاں پر ایکسپرٹیز ہیں اس پہ آپ فوکس کریں. مین چیز ہے کہ ان مافیا سے پاکستان کو آزاد کرنا ہے، اور اگر ہمارے عوام پڑھے لکھے ہو جائیں گے، خاص کر باہر سے اگر ان کی تعلیم ہوگی تو ان سے اوبیسلی وہ پاکستان کی اچھی خدمت کر سکتے ہیں رادر دین ان سائڈ پاکستان. تو یہ بھی ایک اچھا آئیڈیا ہے. جی ندیم بھائی آپ کی طرف آتے ہیں. ویلکم ندیم بھائی. دس از ون آف گریٹ، جو آپ لوگوں نے آئیڈیاز دیے نا ان میں سے ایک گریٹ آئیڈیا ہے کہ اس طرح سے اور دوسرا وہاں پہ اس ٹائم پہ انویسٹ کرنے میں کوئی بھی فائدہ نہیں ہو رہا، کیونکہ جو بھی ہے یہ جو 3-4 جو کرمنل پاکستان میں بیٹھے ہیں فائدہ خود لے کے جا رہے ہیں. وہاں پہ آپ جتنا بھی انویسٹ کریں گے فائدہ انہیں کو پہنچنے والا ہے، اور انہوں نے بھی کیا کرنا ہے، یہ کوئی کام تھوڑا ہی کرتے ہیں. یہ بھی رات کو جائیں گے، ان کی تو اتنی پارٹیز ہوتی ہیں، یہ اس طرح سے عیاشیاں کرتے ہیں آپ لوگ غریب لوگوں کے پیسوں پہ. تو آپ لوگوں کو خود سوچنا چاہیے کہ آپ کدھر انویسٹ کر رہے ہو. تھوڑی دیر کے لیے باہر نکلو کہیں، تو ان کا تھوڑا سا رستہ تنگ کرنے کی ضرورت ہے اس ٹائم پہ، کہ یہ 3-4 چوکی دار ہیں جنہوں نے جینا حرام کیا ہوا ہے پورے پاکستان کا. تو ان سے یہ بدلہ لینے کا یہ سب سے بیسٹ طریقہ ہے. ہم نے نہیں کیا، ہم بالکل پاکستان میں جو بھی انویسٹمنٹ ہے سب کچھ ہم کر رہے تھے، ہمارے پلان بنے ہوئے سب کچھ ہے تھا، ہم نے بھی روکا ہے. جب تک ہماری حکومت کہیں ہمیں پتہ نہیں چلتا کہ ہمیں اسٹیبلٹی نہیں ملتی ہے، ادھر جا کے کچھ پتہ نہیں چلتا، تو ہم بالکل بھی ایک پیسہ بھی وہاں پہ خرچ نہیں کریں گے. اور آپ وہاں سے لے کے آنے کا سب سے بیسٹ طریقہ یہ بھی ہے کہ جیسے کہ انہوں نے کہا کہ اپنے بچوں کو باہر بھیجو تھوڑی دیر کے لیے، ان کو بھی دنیا کا بھی پتہ چل جائے گا اور بیسٹ تعلیم بھی ان کے پاس ہو جائے گی. پھر وہ واپس آئیں پاکستان میں، تب آئیں جب ہمارے ہم سب واپس آئیں، تو پھر یہی موقع ان کو دوبارہ ملیں گے کہ ہمارے پاس کام بہت تھا اور ہمارے پاس لیبر بہت کم تھے اور کام بہت زیادہ تھا، وہ صاف ہو جائے گا. تو آپ واپس آ کے وہاں پہ کر سکتے ہیں دوبارہ سے کاروبار شروع. جی زبردست. چودھری بھائی آپ کے پاس آتے ہیں. اوور ٹو یو چودھری بھائی، آپ کیا کہتے ہیں اس آئیڈیا کے بارے میں؟ چودھری بھائی آپ ادھر ہیں؟ اچھا کرن آپ کے پاس آتے ہیں. اوور ٹو یو کرن. السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ. میں بھی بھائی کے آئیڈیا سے ایگری کرتی ہوں، لیکن آج کل جو پاکستان کی ڈگریاں چل رہی ہیں، کیونکہ UAE میں بھی اب لوگوں کو نکالنا شروع کر دیا، وہاں پہ بھی لوگ نا جعلی ڈگریاں بنوا کے آئے ہوئے تھے پاکستانی، تو اب ان لوگوں نے وہاں پہ بھی ہے نا ایکشن لینا شروع کر دیا، کافی لوگوں کو ان لوگوں نے واپس پاکستان بھیجا ہے. تو پلیز خدا را اگر آپ لوگوں کے پاس صحیح ڈگریاں ہیں تو پلیز اپلائی کیجیے گا. اور بس میں یہی کہنا چاہوں گی کہ میں ایگری کرتی ہوں JD بھائی کی سوچ سے، کیونکہ ایسے کرنے سے یہ ہو جائے گا کہ ایک کم از کم ایک اور بچے کی اسے کیا کہہ سکتے اچھے ماحول میں پرورش ہو سکے گی. زبردست. جو بھی کسی بہن بھائی کے پاس کوئی بھی آئیڈیا ہو آپ پلیز میں اور شیئر کریں. جی عابد بھائی اوور ٹو یو. جی ہاں سر، میں اس میں تھوڑا سا بولنا چاہوں گا. اسٹوڈنٹ تو ضرور آئیں، پہلی بات تو یہ اسٹوڈنٹ کو آنا چاہیے، ٹھیک ہے. اور بیلجیم میں بھی دیتے ہیں اسی طرح اسٹوڈنٹ آ رہے ہیں، ٹھیک ہے. چائنا سے زیادہ اسٹوڈنٹ آتے ہیں یہاں پہ. اور اسٹوڈنٹ کے ساتھ ساتھ اگر میرے جو بہن بھائی اگر میں سن رہے ہیں وہاں پہ،
اور وہ کام کر رہے ہیں اور ان کی تنخواہ اگر اپنے اکاؤنٹ میں آتی ہے، وہ اسٹیٹمنٹ بنوا کے، تو پرتگال جو ہے اب پیپر دے رہا ہے سر، اور بڑا اچھا موقع ہے، اور پرتگال میں جو ہے نا وہ پیپر مل رہے ہیں. جو بہن بھائی وہاں پہ سارے 10 سال سے کام کر رہے ہیں اور ان کا مستقبل کوئی نہیں ہے، تو میں ان سے یہی کہوں گا کہ بالکل لیگلی طریقے سے آئیں، اور وہاں پہ وہ لے رہے ہیں اور پیپر بھی دے رہے ہیں. 3 سال کے اندر اندر آپ کے پیپر بن جائیں گے اور آپ کو جو ہے وہ اچھا، آپ کا مستقبل اچھا ہو جائے گا. کیونکہ آپ وہاں پہ ہمارے جتنے دوست یار ہیں، جتنے جاننے والے ہیں، وہ 10 15 سال سے رہ رہے ہیں اور پھر وہی واپس پاکستان، اور ان کا فیوچر کوئی نہیں ہے، تو نہ ان کے بچوں کا نہ ان کا. تو اگر وہ چاہتے ہیں تو اس وقت پرتگال میں کھلی ہوئی ہے، پرتگال دے رہا ہے، تو آپ سب کو ہم ویلکم کہتے ہیں. اگر ہم سے کچھ بن پڑا تو ضرور کریں گے اپنے دوستوں کے لیے، تو ضرور آئیں، بالکل آنا چاہیے. اسٹوڈنٹ تو شیورلی، اور بیلجیم میں زیادہ تر آ رہے ہیں لوگ، چائنیز آ رہے ہیں، میں آپ کو بتا رہا ہوں یہ. اور اگر آپ لوگ آئیں، پاکستانی آئیں، تو اور بھی زیادہ بہتر ہو. جی شکریہ جی. اس کے علاوہ پھر بھی کسی بندے کو پرتگال کے ریلیٹڈ کوئی انفارمیشن چاہیے ہو، ادھر کوئی فائل کا جو بھی میٹر ہو، کوئی بھی ڈاکومنٹیشن کا، وہ بھی مجھے بتائیں. انشاءاللہ وہ فری آف کاسٹ، وہ جو ایکچوئل ادھر کوئی گورنمنٹ کاسٹ ہوگی وہی چارج ہوگی، اس کے علاوہ کوئی سروس چارجز نہیں ہوں گے، اور انشاءاللہ میں پوری ایڈ پرووائڈ کروں گا. اچھا، ایک تو خرم، آپ نے مجھے نمبر اپنا دینا ہے، ٹھیک ہے، ان باکس میں آپ کو اپنا نمبر دوں گا. اور اگر کسی بھائی کو چاہیے ہو وہاں پہ کوئی ہیلپ چاہیے ہو کسی قسم کی بھی، انشاءاللہ ہم ضرور کریں گے. ہم براڈ پہ کہہ رہے ہیں اپنی گلف اور بھائیوں کی، ٹھیک ہے، تو ضرور آؤ. کیونکہ آپ لوگ ہم دیکھ رہے ہیں، اب ہمیں جب سے ہم ٹک ٹاک پہ آئے ہیں تو ہمیں یہ پتہ چل رہا ہے کہ وہاں پہ وہ سسٹم جو ہے وہ بالکل ہی جو ہے نا گیا گزرا ہے، اور پاکستانیوں کا کوئی پرسان حال نہیں ہے وہاں پہ. تو ضرور نکلو میرے بھائیوں، آؤ، بسم اللہ. اور اسٹوڈنٹ کوئی آئے گا تو ہمیں زیادہ خوشی ہوگی. لیکن اگر جو بھائی 10 15 سال سے رہ رہے ہیں اور ان کو کچھ نہیں بن رہا، اور ان کی اسٹیٹمنٹ ہے، اگر وہ بینکوں میں پیسے لیتے ہیں وہاں سے ایزیلی اپلائی کر سکتے ہیں. پیسے دینے کی بھی ضرورت نہیں، زیادہ پیسہ بھی نہیں آتا، خرچہ بھی نہیں زیادہ ہوتا، اور انسان آ بھی جاتا ہے. تو خرم بھائی آپ کانٹیکٹ کریں گے، ہم انشاءاللہ اس کے اوپر جو ہے لوگوں کو ہیلپ کریں گے. میرے خیال میں 30 یورو لگتے ہیں، 25 یورو لگتے ہیں وہاں پہ پرتگال میں، اور آپ کو رہنا پڑتا ہے. لیگل انٹری ہے وہاں پہ، لیگل انٹری ضروری ہے، اس کے بعد آپ پوری یورپ میں جا سکتے. جی سر، اوور ٹو یو. یہ ایک اچھی بات ہے کہ پورے یورپ میں جا سکتے ہیں. جیسے کہ میں نے سنا ہے کہ کینیڈا میں وہ ایزیلی وہاں پہ نا میرے خیال میں ویزا بھی نہیں لینا پڑتا، اور آپ اسی پاسپورٹ پہ میرے خیال سے وزٹ کر سکتے ہو. یہ ایک بہت اچھی چیز ہے کینیڈا کا. میں نے سنا ہے باقی کنٹریز کا اگر آپ بتا فوزیہ نہیں، کینیڈا کا جو ہے وہ 35 لاکھ تقریباً پورے دو سمسٹر ہیں وہاں پہ. اگر آپ کو پرتگال کا مل جائے نا ریزیڈنٹ، تو پھر وہاں سے وہ جی ٹریول جی کر جی جی سکتے جی پھر ٹھیک ہے. لیکن ہے کہ یہ پرتگال جو ہے نا یہ ہمارے بھائیوں کے لیے اچھا ہے، جتنے سن رہے ہیں سب کے لیے اس ٹائم پرتگال بیسٹ ہے. اور میں بھی یہ آپ کو کہوں گا ضرور آؤ، ضرور آؤ، کیونکہ پاکستان کے لیے. سب لوگ دعا کریں. 8 فروری کو الیکشن ہو. اگر الیکشن اللہ نہ کرے، اگر الیکشن نہیں ہوتے تو 8 فروری کے بعد ہفتے میں ہم ایک دن یہاں رکھا کریں گے. ہمارے خالد بھائی، جے ڈی بھائی آئے کریں گے، عابد بھائی، اور یہ آدھے گھنٹے کا ایک پروگرام رکھا کریں گے جس پہ آپ کو لیگل ایڈوائس بھی دیا کریں گے. کیا خیال ہے جے ڈی بھائی؟ ونس اے ویک. جی کیوں نہیں انشاءاللہ، کیونکہ میں تھوڑا لیگل فریٹرنٹی کے ساتھ اٹیچ ہوں، تو یہ یورپین لا اور امیگریشن لاز کو جو ہے وہ میں بڑا کینلی جو ہے نا فری ٹائم میں اس پہ فوکس کرتا ہوں. اسی وجہ سے دیکھیں کافی ہمارے جو دوست ہیں پاکستانی ہیں، وہ گریس میں، اٹالیا میں، وہ اسٹرک ہوئے ہوئے ہیں 8 سال سے، 10 سال سے. تو میں ہیلپ کر سکتا تھا میں نے کی. پچھلے دنوں میں بھی میں پرتگال گیا ہوا تھا، تو کافی چیزوں کے بارے میں نے اپڈیٹ لی ہے. تو اس حوالے سے ہم جتنی سروسز دے سکتے ہوئے ضرور انشاءاللہ پرووائڈ کریں گے. کوئی بھی آپ بیس کہاں پر ہیں؟ آپ بیس کہاں پر ہیں؟ رائٹ ناؤ میں ویگو میں ہوں، یہ اسپین کا ایک ایریا ہے. تو ٹھیک ہو گیا. اچھا، دوسری چیز
हमारे जितने भाई बहनों ने पाकिस्तान से आना है या गल्फ से आना है, आप लोगों को वेलकम है। जेडी भाई और आबिद भाई से कांटेक्ट करें, मगर एक शर्त है, आपको पाकिस्तान निकलने से पहले एक फल का दरख्त अपने घर में या अपने बाग में ज़रूर लगाना है। BFT मतलब बिलियन फ्रूट ट्री। एक दरख्त लगा के आप बाहर निकलेंगे तो इंशाल्लाह यूरोप में आपके दरख्त लगेंगे, आपका रिज़्क में इजाफा होगा। तो घर से निकलने से पहले एक दरख्त आप ज़रूर अपने घर में लगाएं। स्टूडेंट भी आ सकते हैं, और ख़ासकर जो लोग गल्फ़ में हैं, क्योंकि हमें ब्रॉडों से पता चला है टिकटॉक से, जैसे आबिद भाई ने बताया कि गल्फ़ में आप 10 साल 20 साल 50 साल काम करते हैं तो आपका कोई पुरसाने हाल एंड में नहीं होता। ऑब्वियसली मे बी फाइनेंशियली यू बेटर ऑफ, मगर इवेंचुअली एक दिन आपको वो वापस भेजेंगे अनलेस आपके पास कोई गोल्ड वीज़ा हो। तो यूरोप में ये है कि अगर आपके पास पता नहीं कितने सालों बाद मे बी जैसे बता रहे हैं भाई लोग, तो आपका फ़ायदा ही होगा। यू कैन बाय प्रॉपर्टीज़, यू कैन हैव बिजनेस। मेरे ख्याल से गल्फ़ में ऐसा नहीं होगा। तो जी आबिद भाई, आप कुछ ऐड करना चाहेंगे? जी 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 सर, मैंने ऑलरेडी लड़कों को मशवरे भी दिए हुए और किया भी है, और जरूर करूंगा भी। और नदीम, नेपाल में तो वैसे भी जा सकते हो आप बगैर उन पेपरों के। ठीक है ना? अच्छा तो भाई, ये दरख्त वाला जरूर बताना। जेडी भाई, आप दोनों ने ये बताना है कि पाकिस्तान से या गल्फ से कोई भाई भी आपके साथ कांटेक्ट करे, पहले वो एक दरख्त लगाए, आपको स्क्रीनशॉट भेजे फल का दरख्त हो, फिर आप लोगों ने उनका काम इंशाल्लाह करना है। क्या अच्छा, क्या एक बात मैं और कर दूं, कोई पैसा एजेंटों को नहीं देना, ये मेरी पहली बात है। किसी एजेंट को कोई पैसा नहीं देना। अगर जेडी भाई मेरे साथ मिलते हैं तो हम आपको बताएंगे बिल्कुल बिल्कुल। कोई एक टेडी पैसा नहीं लगता एजेंटों के पास नहीं जाना। एजेंट कोई भी आपको, मैंने देखा हुआ है टिकटॉक के ऊपर एक लड़की बैठी हुई है, वो ये कर रही है, वो आती है, हमारे पास भी आई थी एक दो दफा, लेकिन उसने बात नहीं की। अगर वो बात करती तो मैं उसे पकड़ता, लेकिन वो वहां पे वो बैठ के बलवाती है, पैसे लेती है। मैं टिकटॉक के ऊपर वो बैठी हुई लड़की, नहीं जाना उसके पास, सीधा सीधा एम्बेसी में जाना। और आपका घर बैठ के अगर लैपटॉप है, लैपटॉप के ऊपर आपका और अपने फोन के ऊपर आपका सारा काम हो जाता है। कोई टेढ़ी पैसे नहीं लगता। पैसे भी आपके जो है 90 यूरो से ज्यादा कॉस्ट भी नहीं आती। क्यों जेडी भाई, मैं सही कह रहा हूँ? जी भाई, जो लीगल कॉस्ट है ना, वो तो देखें कि 10 15 20 यूरो के अंदर होती है जो लीगल कॉस्ट होती है इधर। तो बाकी डिटेल में इंशाल्लाह मैं नंबर शेयर करता हूँ, मैं सारी डिटेल्स में बताऊँगा इधर किस तरह का माफिया एक्टिव था पुर्तगाल में, और राइट नाउ अभी भी एक्टिव है। इवन कि उनका इमिग्रेशन सिस्टम भी चेंज हुआ है, तो वो माफिया को ट्रैक डाउन करेंगे। दो हफ्ते हो गए वो चेंज हो गया, लेकिन अब जो है ना लड़के जा रहे हैं और करवा रहे हैं, डायरेक्ट हो रहा है वो सिस्टम। जी जी, वो 2 हफ्ते पहले ही मैं गया हुआ था ना, आपको शायद बताया था, तो मैं सारी अपडेट्स लेके आया हूँ कि क्या सिस्टम चल रहा है। बाकी इंशाल्लाह हो जाएगा, कोई इशू नहीं। जी हाँ, इंशाल्लाह। अगर कोई सुनने वाले, नदीम नदीम कह रहा है सारे पैसे आबिद को देने, नहीं है, मुझे कोई टेढ़ी पैसा नहीं चाहिए। मैंने वैसे भी अल्हम्दुलिल्लाह करता रहता हूँ इस तरह, और बड़ा अच्छा ये BFT भाई या JDC ने बड़ा अच्छा ये टॉपिक छेड़ा है, और मैं हेल्प करने के लिए तैयार हूँ। मैं जेडी अगर खुरम अगर मेरे साथ मिल जाए तो इंशाल्लाह हम वहां से जो है ना इजीली बंदे निकालेंगे इंशाल्लाह। BFT ओवर टू यू सर। और आबिद भाई, आप दोनों अगर हो सके तो पंजाबी में या उर्दू में या इंग्लिश में, जो भी आपको ज़ुबानें आती हैं, आप उसमें एक एक वीडियो 2-2 3-3 मिनट की या जितने की भी आप डाल सकते हैं आप लगाएं, और हम सब इंशाल्लाह उसको शेयर भी करेंगे। ये भी एक कार खैर है, सदका जारी है। जितने लोगों की आप हेल्प कर सकते हैं, स्पेशली अगर आप कुछ चार्ज नहीं कर रहे तो ये तो बहुत अच्छी बात है। और साथ साथ में याद रखना, एक एक दरख्त भी लगाएं। ये दरख्त को आपने ज़रूरी कॉन्सनट्रेट करना है। फ्रूट ट्री, ठीक है ना? आप सब लोग एक फल का दरख्त लगाओ, अल्लाह वालों सब लोग। अगर वैसे आप नहीं लगा सकते, टिकटॉक पे तो लगाओ, इसके को पैसे नहीं लगते। टिकटॉक के दरख्त तो फ्री में होते हैं। फिर अल्लाह आपको तौफीक दे कि रियल में भी आप दरख्त लगाएं। जी, ओवर टू यू किरण खलील। भाई आपने बिल्कुल सही बात की है, दरख्त लगाने से काफ़ी ना हरियाली हो जाती है। शुक्र अल्हम्दुलिल्लाह, मैं ज़िम्मेदार की बेटी हूँ, नवासी हूँ। तो हमारे यहाँ हर तरह के दरख्त नाना अबू बहुत लगाते थे। तो मुझे आपकी बात सुन के वही याद आए, नाना अबू याद है कि वो कहते थे कि दरख्त लगाओ तो जन्नत में भी आप लोगों को दरख्त अल्लाह ताला लगा के देता है, तो आप इसी की छाँव में जाके वहाँ पे बैठोगे। तो ये भी सदका जारी है। तो आप लोग प्लीज़
है ना दरख्त लगाया करें। दरख्त लगाने से ये होता है कि तो ना आंखों को ठंडक पड़ती है ग्रीनरी ग्रीनरी देख के। मेरे घर में बहुत सारे दरख्त लगाए हुए, मैं बहुत ज़्यादा प्लांट्स को लगाती हूँ, और जो डेड प्लांट्स होते हैं मैं उनको ही ना लेके आती हूँ, क्योंकि उनको खाद वगैरह डालती हूँ, फिर उनको ग्रो अप करती हूँ। माशाल्लाह मेरा घर जो ग्रीन हाउस है। तो कोशिश करें कि ग्रीनरी जो है वो सबसे बेस्ट है, वो आंखों के लिए भी अच्छी है और है ना फ्रेश एयर के लिए भी अच्छी है। पाकिस्तान में माशाल्लाह मेरी फैमिली सारी ना ज़मींदार हैं, वो बहुत ज़्यादा दरख्त लगाते हैं और फ्रूट्स के ही लगाते हैं ज़्यादा। जबरदस्त। तो जब जब आपको मौका मिले आप रियल फ्रूट के दरख्त लगाएं, मगर जब तक मौका नहीं मिलता, मैंने नीचे कमेंट में लिख दिया, इस तरह के आप 3 दरख्त लगाएं अपने आईडी के साथ। तो इसमें ये होगा, आपको याद दहानी होगी कि एक दिन जिंदगी में आपने एक फल का दरख्त लगाना है। तो जब आप फल का दरख्त लगा लें, शायद फिर आप टिकटॉक के ये दरख्त रिमूव कर देना। जी भाई मेरे घर में जहाँ पे मैं रह रही हूँ यहाँ पे भी मेरे पास पेयर है, एप्पल है, ग्रेप्स हैं और चेरीज हैं। माशाल्लाह मेरा घर फुल ऑफ, मैंने बताया ना, फुल ऑफ ट्रीज के साथ भरा हुआ है। लेमन भी हैं जो मेरे अंदर 3-4 दरख्त हैं जो लेमन देते हैं, वो भी मेरे इनसाइड इंडोर के हैं माशाल्लाह। और शुक्र अल्हम्दुलिल्लाह पाकिस्तान में बहुत ज़्यादा दरख्त लगाते हैं हम लोग। जी चौधरी अजीम, वेलकम आपको। पहले आप अपना थोड़ा सा तारुफ करा दें और फिर माइक आपके पास है, बिस्मिल्लाह। जी अस्सलाम वालेकुम। जी आवाज वालेकुम अस्सलाम। जी चौधरी अजीम मेरा नाम है। मैं अब इस वक्त इटली से आपसे साथ मुखातब हूँ। आप कहाँ से हैं? हम टिकटॉक से हैं। वेलकम जी, आपका वेलकम हुआ। अभी तो टिकटॉक से मैं भी हूँ ना, मैं अभी इटली से बोल रहा हूँ। आप कहाँ से बोल रहे हैं? मेरा झंडा देख लिया, अजरबैजान का झंडा बना हुआ है। अजरबैजान से, बहुत शुक्रिया जी। मैं इटली से हूँ, बैक से पाकिस्तान से, सब एक ही घर है। सुनाए आप दूसरे लोग कहाँ कहाँ से हैं? वो यहाँ पर हम आइडिया नहीं बताते हम कहाँ से हैं। हम सारे खान के सोल्जर हैं, तो हम अपनी आइडिया छुपाते हैं और जगह भी छुपाते हैं। आपको वेलकम है। नहीं आप, मैं यूरोप में रहता हूँ, मैं तो यहाँ जगह नहीं छुपाता हूँ। यहाँ जो करना है वो कर ले आके। तो पाकिस्तान में बताता नहीं हूँ मैं कहाँ से हूँ। यहाँ जो करना है वो कर ले। आप बहादुर हो मेरा भाई। हम तो डरपोक है ना, हम नहीं बता सकते, हम डरते हैं। तो वेलकम आपको। आप अपना दिन बताएं, अपना हाल बताएं। माशाल्लाह। जी सब शुक्र अल्हम्दुलिल्लाह, ठीक ठाक, फर्स्ट क्लास जी। हाँ, ये तो बात आपकी कन्फर्म है। जो भी पीटीआई के जो टिकटॉक या फेसबुक है, तो उसको रिपोर्ट तो जरूर होता है ना, उसके पीछे तो लोग मौजूद होते हैं। ये तो पक्की बात है। हमारे यहाँ जब कोई आता है ना, तो हम सब म्यूट पे चले जाते हैं और उसको मौका देते हैं। तो कोई बात नहीं करता जब तक आपकी बात खत्म नहीं होती। तो हम अच्छा, आप क्या रखा हुआ है जी, वो बताया मुझे। छोड़ें बात सबको, पहले आप अपना बताएं, आपका दिन कैसे गुजरा, आपने क्या किया, क्या करते हैं। तो इंशाल्लाह फिर टॉपिक पे आएंगे। जी मैं तो ड्यूटी पे था ड्यूटी पे। आज मेरी अभी मैं काफी देर से घर आया हूँ। तो उसके बाद सुबह 2 दिन छुट्टी हैं। तो बाकी अल्लाह खैर सलाह है। तो बाकी बताएं लोग क्या सिस्टम है। जबरदस्त। अच्छा, हमारे यहाँ ब्रॉड का एक प्रोजेक्ट हम लेके चल रहे हैं कि सारे बहन भाई जो है ना, वो पाकिस्तान में रेमिटेंस ना भेजें। ओबीसी आप नौकरी कर रहे हो या बिजनेस कर रहे हो इटली में, तो ओबीसी आप पाकिस्तान अपने बहन भाइयों को या जो भी आपके घर वाले हैं उनको आप पैसे भेजोगे, तो हम रिक्वेस्ट करते हैं कि 8 फरवरी तक आप ना भेजो, जहां तक हो सकता है। और अगर आपने भेजने भी हैं तो कम से कम भेजो, और वो भी अगर भेजना है तो दूसरे तरीके से भेजो। ये मुझे पता है जी, ये मुझे पता है, आपसे पहले मुझे पता है। चौधरी भाई मैं तो म्यूट पे जाता हूँ, आपको सब कुछ पता है, हमें कुछ सिखाए। मैं म्यूट पे जा रहा हूँ, बिस्मिल्लाह मेरा भाई। नहीं, ये बात बताने की यहाँ पब्लिक जरूरत नहीं है। इनबॉक्स लोगों को बताया, अपने दोस्त यारों को बताया, अपने भाइयों को बताया, अपने जितने भी लोग हैं वो इनबॉक्स वो इसको बात को शेयर करें तो ज्यादा बेहतर रहेगा। ये मुझे पता है इस चीज का। नहीं भाई, हम लोग यहाँ पे बैठ के बात करते हैं, क्योंकि जिनको नहीं पता वो उनको भी पता चल सके कि पाकिस्तान में हम लोगों ने कैसे काम करना है। यहाँ उनकी हुकूमत आपने ये कर रहा है कि आपने लोगों को बताना है कि फिलहाल 1-2 महीने के लिए 12 फरवरी तक आपने सब चीज को वहां से मैनेज करना है, पाकिस्तान से। अगर कोई कमी लग जाती है तो वैसे कमी लगती कम ही है। अगर कोई मामला होता है वहां से पूरा करें, उसके बाद देखते हैं क्या होता है। बाकी जरूरत के मामला, इमरजेंसी के मामला वो हल करें, बाकी थोड़े मुहतात रहे आप, बस इतनी बात है। और क्या है?
चौधरी साहब एक क्वेश्चन है आपसे, आपने ये जी 11,000 फॉलोअर कहाँ से लिए, ये भी हमें कुछ सिखाए ना, हम तो टिकटॉक पे नहीं है, ये 11,000 फॉलोअर, आप तो बहुत फेमस है माशाल्लाह। और फेमस क्या, मेरे तो इमरान खान की वजह से फेमस हूँ, मैं क्या कहाँ से फेमस हूँ? आपको पता है मेरी सारी वीडियो इमरान खान की हैं, बाकी तो है ही नहीं है। जबरदस्त। तो आप ये जो हमारे आबिद हुसैन साहब है ना, इनको आप फॉलो करें, तो इंशाल्लाह जो भी अच्छी वीडियो होंगी आप हमें सेंड किया करें, हम इंशाल्लाह प्रमोट करेंगे, ठीक है ना? जी जी जी, वो कर लेना, फॉलो कर ले, मैं आपको बैक फॉलो करता हूँ, सब फॉलो करें। ये पीटीआई का ये मामलात, ये बहुत ज़रूरी चीज़ है कि आप एक दूसरे को फॉलो करें। उसको वो इमरान खान को उसके जो मामलात है, जो मिशन है, उसको बैठने नहीं देना सोशल मीडिया पे, नहीं उसका भाई, प्रेशर। हम लोग ऐसे ही करते हैं, हमारी एक ब्रॉड बंद होती है, दूसरी खुल जाती है, हाँ, सब एक दूसरे के वो साथ ब्रॉड बंद हो, उस जहाँ पर पे भी बैठे फेसबुक जहाँ है, पे बैठते हैं हम एक दूसरे को फॉलो जरूर टिकटॉक है, करते हैं। फेसबुक है, कोई भी है ना, उसको वीडियो को फॉलो बैक करें, उसको लाइक करें, उसको कमेंट करें, उसको शेयर करें, एक दूसरे को शेयर करें, तब जाके बात बनती है। हमारे कई लोग जो है ना, वो खाली वीडियो बनाते हैं, आपने वो ब्रॉड वगैरह पे नहीं आते, वो सिर्फ वीडियो बनाते हैं, आपने लाइक करते कमेंट करते चले जाते हैं। आपने सिर्फ इमरान खान को सोशल मीडिया पे बैठने नहीं देना, उसको उठा के रखना किसी न किसी हालत में, बस बात खत्म हो जाती है वहां पे, आज प्रेशर इसने बरकरार रखना है। ब्लॉड ऑन किया है और मुझे 5 रिपोर्टें पड़ी हैं, और आज कोई गैंग पूरा पटवारियों का आया हुआ था, उन लोगों ने नीचे बहुत बातें की हैं, हम लोगों ने कईयों को उड़ाया, कईयों को ब्लॉक मारा है, कईयों के आंसर दिए हैं। तो अल्लाह ताला हमें भी कामयाब कर, दुआएं देखो देने देखो पड़े। बात ये है, अगर आप एक दूसरे को सपोर्ट करें तो वो 5 कर रहे हैं, आप 10 करें, तो खत्म हो जाती है बात, उनकी रिजेक्ट हो जाती है। ठीक, तो अच्छा, बात तो इसको ये आप खत्म दोबारा, होती है। चौधरी भाई इसको आप दोबारा रिपीट करें, क्या नहीं आपने मेरा बोला? मतलब है कि अगर पटवारी भाई अगर आपको 5 वो रिपोर्ट करते हैं, तो आप 10 लाइक करें, 10 कमेंट करें, तो वो खत्म हो जाते हैं, मिलियमेट करना उनको, बात भाई खत्म हो जाती है। लोग हम लोगों को कहते हैं ना कि ना आप लोग डुएट करो या कोई है ना हमारे साथ आगे शेयर करो, तो लोग बहुत कम करते हैं। लोग फिर लाइक्स भी डर डर के कर रहे हैं, आजकल पहले करते थे लेकिन मुझे बहुत पीछे रह गए, आजकल कर रहे हैं। जो मुझे पता है कि मैं अपनी बात कर रहा हूँ, जो मुझे पता है कि पीटीआई का जो सपोर्टर है, वोटर है, जो सिस्टम है, उसकी आप ज़ाती वीडियो हो, इमरान खान की हो या किसी मामलात पे हो, वो कौन, मुझे पता है कि ये पीटीआई को सपोर्ट कर रहा है, तो मैं उसको शेयर भी करता हूँ, कमेंट भी करता हूँ, उसको मैं वो करता हूँ। इसका तरीकाकार यही है, आप घर में बैठ के कर सकते हैं ये। अगर ये हम ना करें, ये हमारी खुद गलती है ज़ाती। फिर हम ही पटवारी हैं ना, हमें उनमें क्या फ़र्क है, पटवार खाना में फैल जाकर नीचे रखते, बात खत्म ना। चौधरी भाई इतनी अच्छी आप बातें कर रहे थे, आपने बीच में पटवारी पटवारी बोल दिया, ठीक है ना, वो मजा खराब ना करें, इतना अच्छा टेस्ट बातों का आ रहा था। अच्छा, अच्छा आप अच्छा बताएं अच्छा। पाकिस्तान के जी। कौन से हलके से हैं और आपके हलके में क्या हलचल है, कोई समा बन रहा है इलेक्शन का, क्या ख्याल है? इस्लामाबाद में जी ठीक ठाक, डंके की चोट पे हम वोट देंगे, कोई मसला ही नहीं है, इशू ही कोई नहीं है। आप लोगों इस्लामाबाद। को, अच्छा इस्लामाबाद से हैं आप, जी जी जी, आपके हलके का क्या पोजीशन है, आप विनिंग पोजीशन में हैं? जबरदस्त है, जबरदस्त है। ये 8 फरवरी को माए बहनें बाजियाँ बच्चियाँ सब 7 तारीख को क्लियर हो जाएंगे, सुबह 8 बजे सब ठप्पा लगाएंगे, कोई मसला ही नहीं है, इशू ही नहीं है। कोई सजेशन आप लोगों को दे सकते हैं कि कैसे लोग निकलें और कैसे वोटिंग डालें? आपने कभी वोट डाला है पाकिस्तान में? डाला है जी, मैं आपको बता देता हूँ ना, आपने तरीकाकार ये करना है कि सबसे पहले कि 6 और 7 तारीख को अपनी माएँ बहनों खाला जितने भी जो घर में लोग हैं, उन्हें रात को मोहल्ले में पड़ोसियों में जाकर मुतमिन करना, निशानदेही करनी है, ये निशान है, ऐसे मोड़ सीधी लगानी है, वो पर्ची मिली होगी आपको, ठीक, वो अपने लोगों को दे देना, वो दिखाना है कि ऐसे मोहर आपने लगानी है कि बूढ़ी कोई बच्ची है, कोई भी है जिसे नया वोट देना है या पता नहीं चलता है, एक तो ये बात, ठीक। दूसरी बात ये है कि घर वाले आपने पड़ोसियों को, लोगों को, दोस्तों को साथ में लेके सबसे पहले कोशिश करेंगे, सबसे पहले वोट कास्ट करें, वो बात खत्म हो जाती है वहां पे। ये काम करना है सब लोगों ने, मेरे समेत। जबरदस्त जबरदस्त। आप पाकिस्तान जा रही हैं कि नहीं? आप फैमिली को इनकरेज करेंगे? इंशाल्लाह, बस ये बात बताता नहीं, इंशाल्लाह इंशाल्लाह अल्लाह का मंजूर हुआ। बस जबरदस्त हो गया। अच्छा, आरबी खान आपको हमने रिक्वेस्ट डाली है, अगर आपके पास टाइम है आप भी ऊपर आ जाएं। आरबी खान आपको रिक्वेस्ट डाली है। ये कहाँ से लोग हैं? अवरसी सारी पाकिस्तान से भी कोई मौजूद है यहाँ पे जी? मैं हम सब से हूँ, स्कॉटलैंड से हूँ, मेरा ताल्लुक जनूबी पंजाब से है। खुल के बात करें, मैं यूरोप हो, पाकिस्तान से वो मोहताज बात करें, बाकी में कोई मसला नहीं है। आईडी के आगे लगाया हुआ है यूके। जी जी,
अच्छा, जबरदस्त हो गया जी। ठीक है, आप मुझे वो रिक्वेस्ट भेज दें, मैं फॉलो कर लेता हूँ, सब फॉलो करने एक दूसरे को। मैंने ऑलरेडी आपको फॉलो कर लिया है। मैं फॉलो बैक करता हूँ, ये बिल्कुल क्लियर हो जाती, कोई मसला नहीं है। सब बहन जी भाई जी जितने भी एक दूसरे को फॉलो करें ताकि ना हम लोग ज्यादा से ज्यादा जुड़ सके। आरबी खान, जुड़ जाएंगे हम जी। हमने 8 फरवरी को जोड़ना है हर कीमत में, अच्छा अपने आरबी बहनों खान, रिश्तेदारों को दोस्तों को जोड़ना है, पुलिस जबरदस्त स्टेशन में लेके जाना है, और जबरदस्त, सब इंशाल्लाह दुनिया के इंशाल्लाह। सब काम छोड़ने हैं। आरबी खान वेलकम आपको, आरबी खान वेलकम। कैसा आपका दिन रहा? ओवर टू यू मेरा भाई। जी अल्हम्दुलिल्लाह, बड़ी मेहरबानी, शुक्रिया आपका। ठीक रहा दिन जी। तो और सुनाएं, आप सबका दिन कैसा रहा? बस अल्लाह का करम है, थैंक यू। आपका वो डोनेशन वगैरह आप कर रहे हो माशाल्लाह, तो आप खान के टाइगर हो, बहुत ज़बरदस्त काम कर रहे हो आप माशाल्लाह, ज़बरदस्त। नहीं कोई बात नहीं, हमारा काम ही ये है इमरान खान के लिए, तो बस अब इमरान खान के लिए जान भी हाजिर है मेरी अपनी देखिए, जात की बात बात। ये है ना, इमरान खान का मसला नहीं है, मसला ये है, इमरान खान ने ये कहा है हमारी आइन और कानून के मुताबिक हम चलें, हम आज़ाद हों सब, हमारे पाकिस्तान, उन्होंने कहा है मेरे पाकिस्तानियों, हमारा काम है कानून और फॉलो, हर चीज को फॉलो करना, आजाद रहना। जैसे लोग यहाँ यूरोप में रहते हैं, दूसरे गैर मुल्क में लेकिन रहते हैं। मेरा पहले मैं रोज ना, मेरे अक्सर जिस तरह आप बात करते हैं ना, इस तरह हमारा एक ग्रुप है यहाँ का, लोकल जो कम्युनिटी का ग्रुप है, तो उसमें हम आपस में वो ग्रुप व्हाट्सएप के थ्रू बात करते हैं। तो वो जो है ना, हमेशा मेरा एक दोस्त कहता था कि इलेक्शन नहीं होंगे। मैं कहता हूँ यार तेरा दिमाग तो नहीं खराब हुआ, होंगे? कहता है नहीं होंगे। तो वो आज से 2 महीने से हमें लगातार कह रहा है, जिस तरह ही सुप्रीम कोर्ट वगैरह ने कहा ना, तो वो कहता है, फिर वो एक ही जिद पड़ा, कहता है नहीं होंगे। मैंने कहा तुझे कैसे बताओ? कहता है नहीं होंगे। सो आज मैं सोचता हूँ शायद नहीं होंगे। नहीं, इलेक्शन का मतलब ये है कि इलेक्शन तो वो हर सूरत कराना नहीं चाहते ना, ये तो मजबूरी है। वहां से हमारी जो फाइनेंशियल पोजीशन है वो सबको पता है। उसके बाद कई मामलात, सब चीज लोगों के सामने ही है। वो पाना ढूंढ रहे हैं, तलाश कर रहे हैं कि इलेक्शन खत्म हो जाए, क्योंकि उनको पता है कि जो वो बक्सा होगा तो उसके पास तो सब लोग ये चौकीदारी की तरह एक अपनी, जैसे एक अपनी खजाने की हिफाजत करते हैं, ऐसे लोग अब हिफाजत करेंगे पाकिस्तान में हर पुलिस स्टेशन पे, ये पक्का है, पता है उनको। इसलिए इलेक्शन को वो गड़बड़ कर रहे हैं, लेकिन होते नहीं है। अगर मेरा वो एक तो कजन आप है ना, गड़बड़ करें। तो अभी रिसेंटली 1 साल हुआ इंग्लैंड में आए उसको। तो पहले बड़ा नून लीग का सपोर्टर होता था पाकिस्तान में। तो अभी हम कोई 5 मिनट पहले हमने खाना गट्ठे खाया है। तो वो ना, उसके साथ मेरी बात हो रही है, अभी पीटीआई में शामिल हो गया है। तो नहीं, मैंने उसको जो पता सवाल ये कहता है ना, देखें भाई मेरे एक मिनट में बात सुन लें। जो ये कहता है ना उसे कि जी आपने टिकटॉक पे, आपने फेसबुक पे पोस्ट को डाल कर देख लो, अगर इमरान खान के डालते हो कितनी इज्जत मिलती है, अगर नॉन लीग डाल के दूसरे के डाल के कितनी इज्जत, जहाँ इज्जत मिलती है वहां बैठ जाओ, बात खत्म, वोटिंग कर लो अपनी मर्जी से, बात खत्म। बिल्कुल ये बात ठीक आपने कही। हाँ, उस झगड़ा लड़ाई की जरूरत ही नहीं है। जिसको बेइज्जत होना है तो उसने दूसरी लगानी है, जहाँ इज्जत मिली है वहां लोग खड़े हो जाते हैं। एक हफ्ता पहले एक कम्युनिटी सेंटर मेरे दोस्त रन करते हैं, तो वो हमें कम्युनिटी सेंटर मिल जाता है। मतलब यहाँ पे जलसे जुलूस जो है कम्युनिटी सेंटर में होते हैं इंग्लैंड के अंदर, जो जितने भी होते हैं, मतलब बाहर ग्राउंड में तो नहीं हो सकते पाकिस्तान में जिस तरह होते हैं। तो मेरा एक दोस्त है, वो कम्युनिटी सेंटर रन करता है। तो एक नून लीग का दोस्त मिल गया, तो कहता है ये है वो है दिस है। मैंने कहा यार लिसन, मैं तुम्हें वो कम्युनिटी सेंटर बुक करके देता हूँ, सारा खर्चा करूंगा, तुम बंदे नून लीग के गट्ठे करो, कुर्सियां जितनी मैं लगाऊंगा ना उतनी कुर्सियां पूरी बार दो यहाँ पे। मैं तुम्हें चैलेंज करता हूँ। कुर्सियों का करना है, मैं बताता हूँ ना, इधर से आओ तो पटवारी दे, उधर से आओ तो पटवारी दे, आगे से आओ पटवारी, पीछे से आओ पटवारी। लोगों को शर्म से मर गए लोग। खास करके ना ओवरसीज में अभी उनकी सपोर्ट कोई भी नहीं है इतनी। वो पाकिस्तान में भी नहीं है जी, वो वैसे ड्रामा चलाया हुआ है, कहता कोई नहीं, अंदर से कोई तस्लीम नहीं करता, सब लोग रोटी खाते, सबको पता है क्या है। अस्सलाम वालेकुम एवरीवन, क्या हाल है जी सबका? ठीक है बीएफटी भाई, आप सुनाएं, आपका सेहत कैसी है, क्या कुछ हो रहा है? जी शुक्र है अल्लाह का, मैं मानी हूँ।
خالد بھائی ویلکم، اور آنے والے تمام مہمانوں کو ویلکم۔ بی ایف ٹی بھائی آپ کا مائک بالکل بھی آواز نہیں آ رہی، سو آپ ذرا نیچے جائیں اور پھر دوبارہ اوپر آئیں۔ آپ کی آواز نہیں آ رہی بی ایف ٹی بھائی، آپ کی آواز نہیں آ رہی۔ اچھا تو سوری۔ السلام ورحمۃ اللہ وبرکاتہ۔ وعلیکم السلام ورحمۃ اللہ۔ وعلیکم اچھا السلام ورحمۃ اللہ وبرکاتہ۔ جی، مزمل بھائی نے سوال پوچھا ہے کہ فہیم بھائی کدھر ہیں، تو فہیم بھائی میرے ساتھ ہیں جی۔ جی جی خالد بھائی بہت شکریہ۔ بی ایف ٹی بھائی ذرا مائک اوپن کریں اپنا۔ السلام علیکم، آواز آ رہی ہے اب کہ نہیں؟ جی جی ابھی آ رہی ہے۔ بی ایف ٹی بھائی ابھی پھر نہیں آ رہی، کیا ایشو ہے؟ دوسری آئی ڈی سے آ جائیں، آپ کی آواز نہیں آ رہی۔ یہ نا سے ریڈی کھڑی نے ماں تسی دسو آ اٹیک کر دیے۔ اچھا سب بھائی ڈبل ٹیپ کریں، ہماری آئی تھنک براڈ کو رپورٹیں پڑھ رہی ہیں، تو سب سے گزارش ہے کہ ڈبل ٹیپ کریں پلیز۔ جی بی ایف ٹی بھائی۔ خالد بھائی مائک میوٹ کریں ایک منٹ۔ خالد بھائی فون میں میرا میوٹ اچھا بی ایف ٹی بھائی آپ کی آواز ابھی پھر نہیں آ رہی بی ایف ٹی بھائی۔ نہیں آ رہی آپ کی آواز نہیں آ رہی۔ آپ اس طرح کریں، آئی ڈی چینج کریں، دوسری آئی ڈی سے آئیں آپ۔ اچھا جی خالد بھائی مائک اوپن کریں اور براڈ کو ہم آگے لے کے چلتے ہیں۔ خالد بھائی کیا اپڈیٹس ہیں آپ کی؟ یہ اپڈیٹس میرے ساتھ بیٹھی ہوئی ہیں جی، بات کریں اپڈیٹس کی، چلیں جی ہاں جی کون شروع بات کریں۔ وعلیکم السلام جی سر، کیا حال ہے؟ ٹھیک ہے ٹھیک ٹھاک۔ آج آخر آپ نے خالد بھائی کو پکڑ ہی لیا ہے، تو تھوڑی سی کیا کریں اپڈیٹ بتا بھائی، دیں۔ میں نا اکثر دوستوں کو کہتا ہوں براڈ میں رہنا بہت ضروری ہے، لیکن ساتھ پریکٹیکلی کام بھی کرنا ہے۔ خالی براڈوں میں بیٹھے رہے تو پھر کام ہو گیا۔ سو آج قابو آ گیا نا۔ آج آپ کی کیا ڈیبیٹ ہو رہی ہے سر؟ کیا آج کی کون سی بات ہے جو سب ہمارے بھائیوں کو تنگ کر رہی ہے؟ جی آج نا وہ جو ایک تو سینٹ میں وہ جو منظوری ہوئی ہے، 14 لوگوں نے 22-23 کروڑ عوام کو جو ہے نا وہ رونتے ہوئے چلے گئے، تو اس پہ بات ہو رہی تھی۔ جو سینٹ میں بل منظور ہوا ہے کہ الیکشن کو جو ہے نا وہ ملتوی کیا جائے، تو اس بارے میں نظر بھائی آئے تھے، تو انہوں نے تھوڑی سی بات کی تھی، پھر ہم ڈیبیٹ کو آگے لے کے چل رہے تھے، تو اس سلسلے میں بات ہو رہی تھی۔ دوسرا پنجاب میں جو آج دفعہ 144 نفذ کیا گیا ہے، اس کے بارے میں بھی بات ہو رہی تھی۔ جی فہیم بھائی اوور ٹو یو۔ اچھا نہیں دیکھو، اگر آپ کو یاد ہو تو تھرو آؤٹ سب لوگ یہ کہتے ہیں کہ انہوں نے الیکشن نہیں کروانے، اور میں ہمیشہ یہ کہتا رہا کہ اگر نہیں کروائیں گے تو ہم نے اپنی تیاری نہیں روکنی، ہمیں اور ٹائم مل جائے گا، ٹھیک ہے۔ تو ہمارا پوسچر وہی رہنا چاہیے۔ باقی آپ کے سامنے ہے کہ یہ آگے الیکشن کروانے کی باتیں، ایک طرف آپ نے لوگوں کو ڈنڈا دیا ہوا ہے، ایک طرف آپ نے لوگوں کو دبایا ہوا ہے، لیکن اب اس سے زیادہ کیا بے شرمی کی بات ہے کہ آپ اتنے سارے لوگوں کو دبانے کے بعد بھی آپ میں الیکشن کروانے کی ہمت نہیں ہے۔ آپ اندازہ کریں، اگر آپ اس کو اس اینگل سے دیکھیں، اس وقت پی ٹی آئی کے جو کینڈیڈیٹ ہیں، جو نامینیشن جنہوں نے دیا، ابھی تک انہوں نے کلیئر بھی نہیں کی، اور بہت سارے لوگوں کو وہ مارجنلائز کر کے بیٹھے ہوئے ہیں، بہت سارے لوگوں کو اٹھایا ہوا ہے۔ اس کے باوجود یہ الیکشن پوسٹ پون کرنے جا رہے ہیں۔ اس کا مطلب یہ ہے کہ وہ جو ایک پریشر ہے ان کے اوپر وہ پڑا ہوا ہے، اور ان کی ریالٹی چیک پر نظر آ رہی ہے کہ اگر ہم لوگوں نے الیکشن کروائے تو ہم ہار جائیں گے۔ اچھا، اس میں جو سب سے امپورٹنٹ بات ہے جو مجھے نظر آتی ہے، اس پریشر میں
कम से कम 20 to 30% रोल ओवरसीज पाकिस्तानियों का है, और ये प्रेशर हमने कभी ख़त्म नहीं करना, क्योंकि इसलिए है कि उनको पता है कि अगर 50 लाख ओवरसीज पाकिस्तानी भी अपना एक एक्टिव रोल प्ले करते हैं तो 2.5 करोड़ वोट है मेरे भाई, यानी हमारी इतनी वैल्यू है। अगर हम सारे एक सेंस में हों, देखिए मैं 50 लाख की इसलिए बात कर रहा हूँ कि 1 करोड़ के करीब है ओवरसीज पाकिस्तानी जो पूरी दुनिया में, तो अगर उसके 50% भी एक एक्टिव रोल प्ले करें तो हम इलेक्शन पे भी ओवरसीज पाकिस्तानी एक बहुत बड़ा रोल प्ले कर सकते हैं। जाहिर बात है वोट तो हमारे बहन भाई रिश्तेदारों ने देना है, लेकिन क्योंकि हम लोगों का उन पे ऊपर कहीं ना कहीं इन्फ्लुएंस है, किसी का ज़्यादा किसी का कम, वो क्या कहते हैं ना, थोड़ा थोड़ा कचरा कचरा दरिया बनता है। हमने इनको कचरों को दरिया बनाने की कोशिश की है और उनको नज़र आ रहा है। सो हमें हर सूरत में अपनी डिटर्मिनेशन नहीं छोड़नी। ये सिर्फ़ और सिर्फ उनके हरबे हैं कि किसी न किसी तरीके से हम लोग पीछे हट जाएं, थोड़ा सा टाइम बाय हो जाए, शायद ये इलेक्शन को मनूवर कर लें, शायद ये कुछ कर लें। ये उनकी खाम ख्याली है। वो ये समझते हैं कि अगर 8 फरवरी को इलेक्शन नहीं होंगे तो शायद लोग डीमोटिवेटेड होकर पीछे हट जाएंगे। वो हमने नहीं कर रहा। बाकी जो रोज़ चेंज होती है सर, वो क्या कहते हैं, वो हराम ज़िंदगी का बाजा बजा रहे हैं। वो कुछ करेंगे जो शायद किसी भी इंसानी कानूनी एंगल में उसकी कोई रिस्पेक्ट नहीं है, बल्कि वो अपनी क्या कहते हैं ना, अपनी इज़्ज़त गंवा रहे हैं। वो क्या कहते हैं, नज़र में रहना है खुश नसीबी, नज़र से गिरना है बेहयाई। ये नज़र से गिर रहे हैं सर, बाकी उनको करने दें। हमें अपनी डिटर्मिनेशन रखनी है। ओवर टू यू गाइस। जी बहुत शुक्रिया फहीम भाई, खालिद भाई, बहुत शुक्रिया आपका। जी BFT भाई, ओवर टू यू, माइक ओपन करें BFT भाई। अस्सलाम वालेकुम, आवाज आ रही है? जी वालेकुम सलाम, आपकी प्यारी आवाज आ रही है बिल्कुल। ओवर टू यू BFT अच्छा, भाई। सब लोग डबल टैप करें। मेरे ख्याल से रिपोर्टें शुरू हो गई हैं, तो सब लोग आप डबल टैप करें। मुजम्मिल, अच्छा जेडी भाई आप हमारे साथ हैं? जेडी भाई, जी BFT भाई कैरी ऑन करें। अच्छा आप हमें जरा लीगली बताएं कि जो सेनेट की जो इन्होंने जो कहानी बनाई है, इसके बारे में आप थोड़ी सी तफसील से हम सबको आगाह करें। ओवर टू यू मेरा भाई, ओवर टू यू। भाई देखें, ये तो एक पार्ट ऑफ द गेम है ना। ये तो सबको पता था कि ये इलेक्शन नहीं चाहते। तो ये बेसिकली वो जैसे एक दफ़ा हम बात कर रहे थे कि हो सकता है चीफ इलेक्शन कमिश्नर जो है वो रिज़ाइन कर जाए ताकि डिले टैक्टिक्स यूज़ किए जा सकें। अगर उसने रिज़ाइन नहीं किया तो ये दूसरी तरफ से आ गए हैं। तो अभी ये क्या करेंगे, अभी ये सेनेट से जो अप्रूवल ली है इन्होंने, उसके बाद ये जाएंगे सुप्रीम कोर्ट में कि जी देखें ये सेनेट से बिल पास हो गया और इलेक्शन कमीशन इसको कैसे पार्लियामेंट को जो है वो रिफ्यूज़ कर सकता है, क्योंकि सुपीरियर इंस्टीट्यूशन जो है वो स्टेट का वो पार्लियामेंट होती है। तो उसी बेस पे जो है वो इसको मैटर को लिंगर ऑन करेंगे। वो 2 महीने 4 महीने 6 महीने जितना भी उन्होंने एक टारगेट किया हुआ है, ये इसे लिंगर ऑन करेंगे। तो इसके अलावा ये क्या कर सकते हैं, ये वो भौंडी हरकतें हैं ना, तो वो किसी शक्ल में भी की जा सकती हैं। अभी दूसरी तरफ देखें, इनको पता है कि बल्ले का जो निशान है वो रीइंस्टेट होना ही होना है। जब वो निशान रीइंस्टेट होना है तो ये इस तरफ से आ गए। तो इसमें तो कोई शक नहीं है कि जो कह रहे थे कि देखें हमने पहले बात की थी कि जो लोअर होता है ना, फोरम होता है, हाई कोर्ट थी, अगर उन्होंने रीइंस्टेट किया बल्ले का निशान तो 95% चांसेस होते हैं कि अपर जो कोर्ट होती है वो उसी डिसीजन को रीइंस्टेट करती है अनटिल अनलेस कोई नए फैक्ट्स फिगर सामने ना आ जाए। तो नए फैक्ट फिगर इनके सामने क्या आ सकते हैं, वो ये प्रोड्यूस नहीं कर सकते। अटॉर्नी एंड लॉ इनका जो है वो उधर फेल हो गया है, तो वो निशान रीइंस्टेट होना है। उसके बाद अब इनको जूते पड़ते नज़र आते हैं 8 फरवरी को। तो ये क्या कर सकते थे, वो ये इधर
یہ مطلب یہ ٹیکٹکس انہوں نے کھیلنے شروع کر دیے ہیں. اور وہ جو تھے پارٹیسپینٹس تھے سینٹ کے، وہ کس طرح سے آتے ہیں ہم سب کو پتہ ہے. وہ الیکٹ ہو کے تھوڑی آتے ہیں، وہ 3 سال کا جو ہے وہ ٹینور پورا کرتے ہیں، نام ان کو ٹیکنوکریٹس کا دے دیا جاتا ہے، اور اپنی مرضی کی چوائس کے بندے وہ جتنے پیسوں میں بھی ہو وہ اس طرح سے آ جاتے ہیں، تو ان کو یوٹیلائز کیا جاتا ہے. یہ سب کو پتہ ہے، یہ کوئی نئی بات نہیں ہے.